जननी चली न बराबर त जंग ढली जननी बैठ के तू खैला कमाए वाला सीजन चली न बराबर त जंग ढली जननी राजा आजा कमाइब तू केतना करी के नीमन बाटी त करी के नीमन बाटी त रहबत जारा में करबा आवेला विभाग के ऊपर से बाहर तू उल्टा दिमाग के सुनी अंधे में काम तोहर आवेला विभाग के ऊपर से बाहर तू उल्टा दिमाग के अपन में हरी के करेला मना छो करी के नीमन बाटी त रहबत जारा में करबा करी के नीमन बाटी त रहबत जारा में करबा सर्दी जुकाम जब हो जाई रावा विक्रांत सुनी न काम करी दावा अरे बड़ी कष्ट होता है जी सर्दी जुकाम जब हो जाई रावा विक्रांत सुनी न काम करी दावा हमारा दिलवा के रंजन दे देला चोला करी के नीमन बाटी त रहबत जारा में करबा करी के नीमन बाटी त रहबत जारा में करबा लावण्या रिकॉर्डिंग स्टूडियो रसुलपुर कोरीगांव भगवानपुर वैशाली।